Light L I T. Ajit भैया, गेम का नाम क्या है? गेम का नाम है भैया चिड़िया उड़। हम जब बच्चे थे, हम लोग चिड़िया उड़, चिड़िया उड़, दया उड़, दया उड़। क्या है मुझे नाम? चिड़िया उड़, कौवा उड़, डोंकी उड़। Out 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 out. Fresh milk, fresh milk, milk, M I L K, milk. Hello everyone, Nivedita Dinesh vlogs ಮಾತೆರೆಗ್ಲ welcome. Good morning. ಇನಿ ಸಂಡೇ. ಸಂಡೇ ಇನಿ ಎಂಕ್ಲು ಮಂಜುನಕ್ಲ ಇಲ್ಲಾಗ ಪೋದು ಮಸ್ತಿ ಮನ್ಪುಗ ಒಂದು ಪ್ಲಾನಿಂಗ್ ಮಂದ. ಅಂಚ ಚಿಕನ್ ಫ್ರೈ ಮನ್ಪೆರೆ ತವ ದೀತೆ. ತವ ಕೊಂಚೂರು ಎಣ್ಣೆ ಬರೋಡು. ಕಬಾಬ್ ಮಂತೊಂದುಲ್ಲೆ ಯಾನ್. ಅಂಚ ಇನಿ ಎಂಕಲ್ ಪಿದಾಯಿ ಪಿದಾಯಿ ಪೋಯರೆ ಪ್ಲಾನಿಂಗ್ ಮಂದಿದೆ ದಾದ ಪನ್ನಡ. ಎಂಕಲ್ ಕೋಡೆ ಪಿದಾಯಿ ಪೋತ. ಅಂಚ ದಿನ ಇಲ್ಲಡೆ ಮನ್ಪುಗಂದು. ಬೊಕ ಇನಿ ಆತ್ ಕ್ಲೈಮೇಟ್ ಆತ್ ಎಡ್ಡೆಜ್, ಫುಲ್ ಕಪ್ ಕಪ್ಪು. ಮಸ್ತ್ ಡಲ್. ಮಸ್ತ್ ಡಲ್ ಉಂಡು. ಅಂಚ ಅದು ಪಿದಾಯಿ ಬೊರ್ಚೆಂದು ಇಲ್ಲಾಡು ಮನ್ಪಂದೆ ಸುಮಾರು ಟೈಮ್ ಆಂಡ್. ಅಂಚ ಇತ್ತೆ ಎಣ್ಣೆ ಬೆಚ್ಚಾಂಡ್. ಹಾ, ಯಾನ್ ಕಬಾಬ್ ಮನ್ಪುವ ಅಂದ್ ಪಂಡ ಯಾನ್, ಚಿಕನ್ ಕಬಾಬು. ಐಕು ಮಂಜು ಪಂಡೀರ್ ಯಾನ್ ಬಿರಿಯಾನಿ ಮನ್ಪುವ ಅಂದ್. ಅಂಚ ಕಬಾಬ್ಲ ಬಿರಿಯಾನಿಲ ಕಾಂಬಿನೇಷನ್ ಎಡ್ಡೆ ಉಂಡು, ಸೂಪರ್. ಬೊಕ ಎನ್ನ ಫೇವ್ರೇಟ್. ಅಂಚ ಅದು ಓಕೆ, ಬಲೆ ಫ್ರೈ ಮನ್ಪುಗ. ಬೊಕ ಕಬಾಬ್ದ ರೆಸಿಪಿ ಎಂಕಲ್ನ ಚಾನಲ್ ಉಂಡು. ಇಕ್ಲೆಗ್ ಬೋಡಂಡ ತೂಲೆ. ಎಂಕಲ್ ವಿಡಿಯೋದ ಲಿಂಕ್ ಡಿಸ್ಕ್ರಿಪ್ಷನ್ ಪಾಡ್ದುಪ್ಪ. ಮಸ್ತ್ ಎಡ್ಡೆ ಉಂಡು ರೆಸಿಪಿ, ಟೇಸ್ಟಿ ಉಂಡು. ಯಾ ಮನ್ಪಿಲಕ್ಕ ಬರ ಮನ್ಪುಲೆ ಮಾತೆಲ್ಲ. ಸೂಪರ್, ಏಕ್ ನಂಬರ್. ಬೊಕ ಮಸ್ತ್ ಜನ ಎಂಕ್ಲೆ ಕಮೆಂಟ್ ಮಂತೊಂದುಲ್ಲೆರ್, ವಿಡಿಯೋಸ್ ಮಾತ ಎಡ್ಡೆ ಆಪುಂಡು ಪಂಡದು. Thank you, thank you, thank you so much. ಎಂಕ್ಲೆ ಇಂಚನೆ ಇಕ್ಕನ ಪ್ರೀತಿ ಬೋಡು. ಮಾತೆರ್ಲ ಇಂಚನೆ ಎಂಕ್ಲೆಗ್ ಸಪೋರ್ಟ್ ಮಂತೊಂದುಪ್ಲೆ. ತುಳುನಾಡುದ ಕಪ್ಪಲ್ಸ್ ಮಿತ್ತ್ ದೆರ್ಕ್ಲೆ. ಬೊಕ ಎಂಕಲ್ನ ಫೇಸ್ಬುಕ್ ದ ಪೇಜ್ ಲ ಉಂಡು, ಇನ್ಸ್ಟಾಗ್ರಾಮ್ ಲ ಉಂಡು. ಐತ ಲಿಂಕ್ ನ ಡಿಸ್ಕ್ರಿಪ್ಷನ್ ಕೊರ್ದುಪ್ಪ. ಎಂಕ್ಲೆಗ್ ಫಾಲೋ ಮನ್ಪುಲೆ, ಲೈಕ್ ಮನ್ಪುಲೆ, ಮಸ್ತ್ ಕಮೆಂಟ್ ಮನ್ಪುಲೆ. ಬೊಕ್ಕ ದಾದ ಪನ್ನಡ, ಇಂಚನೆ ಎಂಕಲ್ ಲೆಕ್ಕನೆ ಮಸ್ತ್ ತುಳುನಾಡುದಕುಲು ವಿಡಿಯೋಸ್ ಮಾತ ಮಂತೊಂದುಲ್ಲೆರ್. ಮಾತೆರೆಗ್ಲ ಸಪೋರ್ಟ್ ಮನ್ಪುಲೆ. ಇಕಲ ಸಪೋರ್ಟ್ ಮಂತಿ ಆತ ನಮ್ಮ ಕುಡ್ಲಲ ಇಂಪ್ರೂವ್ ಆಪುಂಡು. ವ್ಲಾಗರ್ಸ್ ನಕುಲೆಗ್ ಚಾನ್ಸಸ್ ಲ ಉಂಡು. ಸೊ ಅಂಚಾದ್ ಮಾತ ತುಳುನಾಡು ಏರ್ ಮಾತ ವಿಡಿಯೋಸ್ ಮನ್ಪುವೆರ್, ವ್ಲಾಗ್ಸ್, ವ್ಲಾಗರ್ ನಕುಲು ಉಲ್ಲೆರ್, ಅಕ್ಲೆಗ್ ಮಾತೆರೆಗ್ಲ ಎಂಕಲ್ ಲೆಕ್ಕನೆ ಅಕ್ಲೆಗ್ಲ ಸಪೋರ್ಟ್ ಮನ್ಪುಲೆ. ದಾಯೆ ನಮ್ಮ ತುಳುನಾಡದ ರೆಸಿಪಿ ಆವಡ್, ನಮ್ಮ ತುಳುನಾಡದ ಕಲ್ಚರ್ ಆವಡ್, ಓಲ ಇಜ್ಜಿ ಜಾಸ್ತಿ. ಅಂಚಾದ್ ಎಂಕಲ ತೊಸ್ಪಾಯರ ಆಯ್ನಾತ್ ಪ್ರಯತ್ನ ಮನ್ಪುವ ಇಕ್ಲೆಗ್. ಅಂಚಾದ್ ಉಪ್ಪುನಗ ಮಾತೆರ್ಲ ಎಂಕ್ಲೆಗ್ ಸಪೋರ್ಟ್ ಮನ್ಪು. ಎಂಕಲ್ನ ಚಿಕನ್ ಫ್ರೈ ಪೂರ ಆಂಡ್. ಎಂಕ್ಲಿತ್ತೆ ಪಿದಡ್ನು ಮಂಜುನಕ್ಲ ಇಲ್ಲಾಗ. ಎಂಕ್ಲಕ್ಲ ಇಲ್ಲಾಗ ಪೋದು ಬೊಕ್ಕ ತಿಕ್ಕುವ. ಓಕೆ, ಬಾಯ್. ಎಂಕ್ಲ ಮಂಜುನಕ್ಲ ಇಲ್ಲಾಗ ಬಾಯ್ದ they ಅನುಲ್ಲಲ್ ಚಿನ್ನು. ಮಂಜುನಕ್ಲ ಇಲ್ಲಾಗ ರೀಚ್ ಆಯ. ಎಂಕ್ಲು ಜೋಕಲ್ದಲ್ಲಿ ಫುಲ್ ಎಕ್ಸೈಟ್ಮೆಂಟ್. ಮಂಜು ಮಂಜು ಫುಲ್ ಖುಷಿ ಇರಲಿ. ಇಂದಾನಂದ್ ಗೊತ್ತುಜಿ, ಹೊಸ ತಂಗಿ ಬರಬಾರ್ದು. ಎಸ್. अलग. But same. Same. Manju, smell आता है. किसका? बिरयानी का. बिरयानी नहीं बनाया. हरीश भैया. Hello. Hello. Happy Sunday. Ow. No office, no school, no drawing class. No drawing class, no tension. Cheers. Uncle chicken ತಿನ್ನೊಂದಿಲ್ಲ. ಎಂಕಲ್ ಸ್ಟಾರ್ಟರ್ ಮಾತೆಲ್ಲ ತಿನ್ನೊಂದಿಲ್ಲ. ತೊಲೆ ಸಾಫ್ಟ್ ಆಗ್ತದೆ chicken. Highly emotional baby. Highly emotional baby. Highly emotional baby. Don't take it personally. Highly emotional. Chaat chaat. Gas तो बोलते रहे. मैं क्या बोल रहा हूँ मैं? आप गैस के अंदर गए. मनीष ಒಂಜಿ ಸ್ಪೆಷಲ್ ಡಿಶ್ ಮಂತೊಂದುಲ್ಲೆರ್. मटर चाट. मटर चाट है. यस. किधर का? किधर का डिश है? नॉर्थ महाराष्ट्र फेमस. हाँ, महाराष्ट्रियन फेमस है. Famous. Highly emotional baby. Don't take it personally. Blame it on the party, blame it on the booze. Grab a gun if you want it. Make fake news on the news. Wipe your tears, cry, baby, baby, baby. Ooh, it's not about you. I don't even get it. Why you got the blues and the world on your shoulders? Walk in every shoe. Wipe your tears, drink up and dance like we all fools. It's not about you. Highly emotional baby. Highly emotional baby. Highly emotional baby. ಒಂದು ಮಂಜುನ ಸ್ಪೆಷಲ್ ಚಾಟ್, ಒಂದು ಮಟರ್ ಮಟರ್ ಚಾಟ್. ಮಟರ್ ಚಾಟ್ ಏನ ಮಂಜು? ಹಾಂ, ಮಟರ್ ಚಾಟ್. ಒಂದು ಏಕ್ ಬಟಾಟೆಲ್ಲ ಮಾಡ್ತೇವೆ. ಪಕ್ಕ ಮಟರ್. ಮಟರ್ ಮಟರ್. ಒಂದು ನಮ್ಮ ಗ್ರೀನ್ ಪೀಸ್, ಬಟಾಣಿ ಬಟಾಣಿ ಬೊಕ್ಕ ಬಟಾಟೆ, ಆನಿಯನ್, ಕೊತ್ತಂಬರಿ ಸೊಪ್ಪು, ಚಾಟ್ ಮಸಾಲ, ರೆಡ್ ಚಿಲ್ಲಿ ಪೌಡರ್, ಧನಿಯಾ ಪೌಡರ್, ಬೊಕ್ಕ ಸಾಲ್ಟ್ ಸಾಲ್ಟ್. ಫಸ್ಟಿಗೆ ಬಟಾಟೆ ಬೊಕ್ಕ ಓರ್ಚಿ ತಿನ್ನಿ. ఇంకా ಹಾ, ತಿಂದು ಬಾಯಿ ಬಾಯ್. ನೀರು ಬಪ್ಪನ ತೂನಗಲಿ ಸತ್ಯ. ಚಳಿ ಕೆಡ್ಡೆ ಬಂತೀನಿ. चेंज किया. ಉಂಡು. ಸೂಪರ್ ರಂಗ. ಸೂಪರ್. ಎಂಕಲ್ನ ಕೆಲವುದ ಆಲ್ಟ್ರೇಷನ್ ಪೂರ ಉಂಡು. ಏನಾಯ್ತು, ಶೇವ್ ಪಾಡೊಂದುಲ್ಲೆ ತುಲಿ. ಶೇವ್ ಪಾಡು. ಇಂಕ್ಲೆಗ್ ಇಂಚಿತ್ನ ದಾದ ಆಂಡಲ ಒಂಜಿ ಮಂತಿಜಿನ ಸಮಾಧಾನ ಇಜ್ಜಿ ತಿನ್ಪುನ ಫುಡ್ಡುಗು. Make, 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 make. Manjusha, आप घर पे ये हमेशा बनाता है इसको? हाँ. हम्म. My favourite. Then panipuri. Panipuri. Ragda favourite. ಮಂಜು. ರಗಡ ಅದೇ ರಗಡ ಬಂದ. ರಗಡ ಪ್ಯಾಟಿಸ್. रगड़ा पंडित बोलते हैं. अजित भाई को ये सब पसंद है. मेरे को पसंद है. मेरे को सिर्फ खाने को पसंद है, बनाने को पसंद है. ಮಂಜುನ ಬಿರಿಯಾನಿ. ಇಂಕ ಬಾಯಿಟ್ ನೀರು ಬರ್ಪುಂಡು. ಬಿರಿಯಾನಿ ಮಂಜುನ ಕೊಡೆ ಪಂಡೆ ಬಿರಿಯಾನಿ ಮನ್ಪೆ ಅಂಚ ಬಿರಿಯಾನಿ ಮಂದಿ. ಒಂದು ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಬಿರಿಯಾನಿ. ಮಹಾರಾಷ್ಟ್ರಿಯನ್ ಬಿರಿಯಾನಿ. ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ. ಮಹಾರಾಷ್ಟ್ರಿಯನ್ ಎತ್ತು ಪೂಣೆದ ಬಿರಿಯಾನಿ. ಪೂನೆದ ಬಿರಿಯಾನಿ. ಎಂಜಂಡು ಟೇಸ್ಟಿ? ಸೂಪರ್. ಶೋಕಾತಿ. टेस्टी. आप ही बनाए हैं. अब मैं खा के बोलेगा कैसा है बोल. हाँ? अच्छा है बोलते हैं. स्वादिष्ट. अच्छा है. अच्छा है मंजू, स्वादिष्ट है. ಆನಿಯನ್ ಪೂರ ಯಥೇಚ್ಛವಾದ ಮಾರ್ದೇರ್. ಇಕ್ಲಾಗೆ ಬಿರಿಯಾನಿ ತಿನಿಯರ್ ಇತ್ತನಣ್ಣ, ಮಂಜುನ ಕಾಂಟ್ಯಾಕ್ಟ್ ನಂಬರ್ನ ಡಿಸ್ಕ್ರಿಪ್ಷನ್ ಕಾಂಟ್ಯಾಕ್ಟ್ ಮನ್ಪುಲೆ. ಆರಿಕ್ಲಿಗೆ ಪಾರ್ಸಲ್ ಮನ್ಪೇರು. ಸೂಪರ್ ಉಂಟು ಅದೇ ಬಿರಿಯಾನಿ. ಎಡ್ಡೆ ಲುಕ್, ಎಡ್ಡೆ. ಸ್ಪೈಸಿ ಪೂರ ಅದಾ ಸ್ಪೈಸಿ. ಚಿಕನ್ ಸಾಪ್ಟಮ ಬಿರಿಯಾನಿ ವೆರಿ ಗುಡ್, நல்லா இருக்கு. Hello friends, chicken leg piece biryani நல்லா இருக்கு, सुपर. ओके, गुड. आपको बिरयानी पसंद है? हाँ, बहुत पसंद है मेरे को. मटन बिरयानी, चिकन बिरयानी, मुंडी पाया. ये आपका क्या है? ब्यूटी पार्लर है? ओ, आपका ब्यूटी पार्लर है ये? हाँ? नहीं नहीं, उसमें सब कुछ है. कैची है, क्रीम है. ಎಂಕಲ್ಲ ವನಸ್ ಪುರ ಅಂಡು ವನಸ್ ಪುರ ಎಂಕಲ್ ಕೊಲ್ದ ಕುಲ್ಲು ರಿಲ್ಯಾಕ್ಸ್ ಮಂತಂದಿಲ್ಲ. ಅಂಚ ಅರಿತ್ ಬಯ್ಯ ಪಂಡೇರು ಯಾರು ಚಾ ಮನ್ಪು, ರಿಲ್ಯಾಕ್ಸ್ ಮನ್ಪುಲೆ. ಅಜಿತ್ ಭಾಯ್ ಒಂದು ಮಣಿ ಪಂದ ಕುಲ್ಲೆ ಇರುತ್ತೆ. ಚಾಮನ್ ಪೂಜೆ ಎಂಗ್ಲೆ ಎಂಗ್ಲೆ अजित भाई ने चाय तिक पूजा. अजित भाई चाय बनाएगा हम लोगों को. चाय बनेगा, कॉफी बनेगा, नेस्कैफे बनेगा, कैपुचिनो बनेगा. Fresh milk, fresh milk, milk, M I L K, milk. ಅಂದು ಅಜಿತ್ ಭಾಯ್ ಚಾ ಮಂತಂದಿಲ್ಲ. ಎಂಕ್ಲೆ ಎಂಕ್ಲೆಗೆ ಅತ್ತು ಕರೆಗ್ಲ ಅರ್ನ ಪಟ್ಟಿದಿಕ್ಲ. वो बोलता है पतला चाहिए, खट्टा नहीं, तो ಕಟ್ಟ नहीं. थोड़ा पानी मिक्स करेगा. लाइट, ये लाइट ही. ये क्या है अजित भैया? Powder, sugar? Tea powder, T A P. Kannan Devan tea. कौन सा टी है पाउडर? ये सोसाइटी चाय, society, society tea powder, society powder finish now. और क्या डालेंगे? This called sugar. Brown sugar है. ब्राउन शुगर. अयो, 10. 10. ಐದು ಮೂರು होने के बाद में 10. ಇದಲ್ಲ ಮುನಿ. 5, 3, 4, 6, 8, 10 this. Pepper. ये क्या है? हाँ, पेपर बनूंगी. हाँ, ओके. इलायची फॉर टेस्ट, 3 पीस. ये कौन है? ये कौन है एस भैया? ये कौन है? मंजूश्री. अजू काय? अरे. ए ए, छिलका भी ना डालिए इसमें. नहीं, छिलका नहीं डालता. छिलका डालिए, अच्छा है. ओके, अच्छा तो छिलका. छिलका भी डालिए. क्यों फेंकता है? इतना कॉस्टली है वो छिलका ये. कार्डमम, कार्डमम. ये हो गया नारो. नारू बंद हो गया. बंद कर दिया. आयरो मुरो नारो. अभी मेरे को मत मारो. क्या ढूंढ रहा है? स्पून ढूंढ रहा है. ये देखो, स्पून. इसको उठाया, ये लगा दिया. ये अपना टी तैयार होता है. आयरो मुरो नारो. बाद में सोप ఉన్నది. ఇద్దరు. अभी चाय बन रहा है। देखो कैसा चाय घूम रहा है। घूम घूम घूम। गुमी गुमी। घूमी घूमी। क्या है अजित भैया? चाय भी कॉमेडी है। कॉमेडी चाय। कॉमेडी चाय नाम है। नाम कॉमेडी चाय। क्या ढूंढ रहा है? स्टेटस। काला मामी का स्टेटस ढूंढ रहा है। कर भला हो भला, कर बुरा हो बुरा। ये दादा। ಖಾಲಿ ಯಾನ ಅಸಿಸ್ಟೆಂಟ್ ಅಜಿತ್ ಭೈಯನ. असिस्टेंट ऑफ कमिश्नर। ಅಸಿಸ್ಟೆಂಟ್ ಆಫ್ ಅಜಿತ್ ಭಯ್ಯ. DG D DG director general. देखो कंट्रोल करता है। चाय बन रहा है अभी धीमे धीमे, स्लो फायर पर चाय बन रही है हमारी। अब थोड़ी देर में हमारी चाय रेडी हो जाएगी। आप उसका आस्वाद लीजिए, चाय को देखिए कैसा बना है मैंने। चाय मसाला चाय है, मसाला चाय, मसाला चाय। इसके साथ इलायची डाला है, अदरक जिंजर डाला है उसमें, फिर चाय पत्ती। पेपर डाला। मसाला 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 चाय, इसको बोलते हैं मसाला चाय। इसको मसाला चाय in India it's available in 50 rupees, but here in wrapping chai, wrapping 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 masala chai. हाँ, अभी उबल रहा है। नहीं उबल रहा है। थोड़ा थोड़ा। नहीं, इसको उबलने को 5 minute minimum, 10 minutes minimum, 5 minutes you have to wait minimum 5 minutes. नहीं, slow gas. I kept on the slow gas. Slow gas पे रखा है इसको, फायर स्लो है। ये चाय को हाई। धीमे आंच पे रखी और खाने को बड़े आंच पे। इसको बोलते हैं सोसाइटी चाय। सब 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 पियो, सोसाइटी को सोसाइटी का बाहर पियो। बाहर भी पिलाओ। सब खुद भी पियो और बाहर भी पिलाओ। इसको बोलते हैं सोसाइटी चाय। सबका साथ, सबका सबका विकास। साथ, सबका विकास। आप जब वाघ बकरी चाय पियो। वाघ बकरी कौन सा है? वाघ बकरी चाय जो पार्किंग शॉप में मिलता है, छोटे पार्किंग शॉप में। हाँ, वाघ बकरी। वाघ बकरी ब्रांड चाय है। वो खुद पियो और दूसरे को चिल्लाओ। अभी तीसरा चाय पत्ती आता है, रेड लेबल। हाँ, रेड लेबल है। हाँ, इसको वो खुद ब्लैक लेबल पीते हैं, दूसरे को बोलते हैं रेड लेबल पियो। देखो, चाय उबल गया। देखो देखो, आप पियो, खुद भी पियो, दूसरों को भी पिलाओ। इसको बोलते हैं मसाला चाय, मसाला चाय, मसाला चाय, मसाला चाय, सोसाइटी मसाला चाय। खुद पियो, दूसरे को पिलाओ, सोसाइटी को पिलाओ, टेस्ट दिलाओ। बोल के अभी गिरेगा। कर भला हो भला, कर भला हो भला, कर बुरा हो बुरा, कर बुरा हो बुरा। ये कौन आ गया? ये कौन बीच में आ गया? अम्मा गए, अम्मा जी, अम्मा जी, बोलो जी। मसाला चाय बोलते हैं इसको, मसाला चाय। देखो कैसे उबलता है, ऊपर से दिखाओ। ये देखो मसाला चाय। हाँ, बंद कीजिए गैस, बंद कीजिए। देखो, बहुत बढ़िया है भैया। रख दो फिर से भैया। नहीं, नहीं हो गया चाय, नहीं हो गया, नहीं, नहीं हो मंजू गया। मंजू आपका सम्मान करेगा। 1 मिनट। हाँ, इवर इवर मंजू है, मंजू। हमने मंजूश्री को बुलाया है देने के लिए चाय। ಆದ್ರೆ ಒಂದು ಕೊಂಡೆಡು ಕೊಂಡೆಡು चाय पूरी। सुपर। मेजर करके, मेजर करके लाते हैं चाय को। ये अच्छे है, हम लोग के ध्यान में नहीं है। पैसा में देता है मंजू। क्या ये अच्छा है, हम लोग के ध्यान में नहीं है। ये आप क्यों चूज किया बोल के वो कप। वो गिरता है ना, इसलिए। इसलिए गिरता। हाँ, सुपर। ये बर्तन अच्छे ये हैं। कोंडे में डाला अजित, मंजू कोंडे में डाला चाय को। एक एक चाय को कितना rupees Manju? 10 10। 10 10 rupees. Ajit भैया का कड़क मसाला चाय रेडी। ಬೆಳಗ್ಗೆ ಕೊಂಡೆಡು ಚಾಯ ಪಾಡ್ನೆಕ್ ಮೆಜರ್ಮೆಂಟ್ ಪಾಡ್ದು ಕೊಂಡೆಡು ಚಾಯ ಪಾಡ್ನೆಕ್ ಸನ್ಮಾನ ಮಂತೊಂದಿಲ್ಲ. ಮುಂಡಿ ಬಡವಗೆ ಸನ್ಮಾನ ಅಂಡು ಇಂಬೆರೆಗ್ ಎಂಕಲ ಡೈಮಂಡ್ ಡೈಮಂಡ್ the gold ಪಾಡೊಂದಿಲ್ಲ ತುಲಿ. इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। डायमंड तो गोल्ड। ಸಾರಿ, ಗೋಲ್ಡ್ ಆಯ್ತಾ ಒಮ್ಮೆ. ಎಂಕಲ ಒಂದು ಪಾಡೊಂದಿಲ್ಲ. Diamond necklace. Platinum necklace ಪಾಡೊಂದಿಲ್ಲ. Platinum necklace. Platinum the necklace ಪಾಡೊಂದಿಲ್ಲ. ಇಂಬೇರೆ ಎಂಕ್ಲೆಗ್ ಕೊಂಡೆಡು ಚಾಯ ಕೊರ್ನೆ ತುಲೆ. ಚಾಯ್ ಪತ್ತೊಂದು ಬಲ್ತೊಂದುಲ್ಲೇರ್ ಮಾತೆರ್ಲ. जोक लो ले लिए। टाइम आधे घंटे का है। चाय। अजित भैया, चाय पी के रिजल्ट बोलिए। चाय अच्छा नहीं है. Okay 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 okay, not good, not bad, okay okay. चाय पारली. यार रटलो रटलो रटलो. मेरा वो भी ये भी. आज के शाम अजित भाई के नाम. चीयर्स अजित भाई. ಏನ್ ಜಾತನ್ ಚಾಯ್? बहुत अच्छा है. ಆರ್ಬಕ ಎಟ್ ಬಂಡೇರು. हेड अच्छा है. अच्छा है, ओके. हाँ मंजू, पियो आपका पतिदेव का चाय कैसा है? My favourite T, वो जो बनाता है चाय, my favourite. Pio, P ले बेटा, पी ले. क्यों गिर गया है फिर से? चल गया है. अच्छा है, अच्छा है. ओके ओके, ये ओके हो गया. अच्छा नहीं है. और चाय कड़ू कड़ू. कड़वे है. क्या हो गया अजित भैया? नहीं, चाय बहुत स्ट्रांग है, बहुत अच्छा है. लोगों को अच्छा लगने लगे, सोसाइटी को अच्छा लग गया. सोसाइटी चाय, अजित भैया, सोसाइटी चाय. सोसाइटी चाय. सोसाइटी चाय, it's called society चाय. अजित भैया, गेम का नाम क्या है? गेम का नाम है भैया चिड़िया उड़. हम जब बच्चे थे, हम लोग चिड़िया उड़, चिड़िया उड़, दैया उड़, दैया उड़. क्या है मंजू नाम? चिड़िया उड़, कौवा उड़, डोंकी उड़. दिनू भैया भी खेलेगा, अजित भैया भी खेलेगा. अजित भैया आओ. अजित भैया उड़, उड़ता है अजित भैया. एक एक टाइम जंप करता है ऐसा ऐसा ऐसा, ऐसा. हाँ. निवेदिता उड़. देखो, कॉमेडी क्या किया है अनन्या ने, चिनू का फोटो भेज दिया है. अरे, चिनू नहीं है ये, तो नास्तिया है, नास्तिया. हाँ, चलो चलो. हाँ, अजित भैया आइए. आले- और आएगा. हाँ, बोलो तुम्ही. ओके, कुत्ता उड़. ओ मस्त. गधा उड़, कौवा उड़, डक उड़, ईगल उड़, डोंकी उड़. आउट. लेडी लेडी बग उड़, मक्खी उड़, चिड़िया उड़, कौवा उड़, हिरा काय बोलतात, गिधाड उड़, डक उड़, भैंस उड़, दिनू भैया उड़. ये उड़ता है ऐसे एक एक दिन नाइट को उड़ता है. चिकन उड़, चिकन चिकन. चिकन. फिश उड़. फिश भी उड़ता है. बकरी उड़. बकरी भी उड़ता है. सांप उड़. सांप उड़ता है, उड़ता है सांप, एक उड़ने वाला है सांप. नहीं, हमने उड़ने वाला सांप देखा ही नहीं. हाँ, one out, one out, one out. Out. Fly उड़. देखो, आप देखो. आउट दिन आउट. हम दोनों बोलो, दिल में आप बोलो. पैरट उड़, बटरफ्लाई उड़. टाइगर होड. चिड़िया उड़. चिड़िया उड़, चिड़िया उड़. हाँ, out. Out. हाँ, अजित भाई विन हो गए. I am winner, Rajinikanth. मैं झुकेगा नहीं साला. Shake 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 body, shake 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 body, shake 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 body. ಇನಿತ ಲಾಗ್ ನಿಕ್ಲೆಗ್ ಇಷ್ಟ ಆಂಡ ಲೈಕ್ ಮನ್ಪುಲೆ, ಶೇರ್ ಮನ್ಪುಲೆ, ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮನ್ಪುಲೆ. ನನೊಂಜಿ ಲಾಗ್ ತಿಕ್ಕುವ. Until then, bye bye. Make, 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 make.